सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रक्षाबंधन पर बहिन अपन भाई के त पर्यावरणविद सभे पेड़ के बांधलन राखी। बिहार के हर जिला में खोलल जायत अक्षय ऊर्जा केंद्र। निर्वाचन आयोग 334 दल के मान्यता खत्म कर देलक। भारत छोड़ो आंदोलन के तिरसवीं वर्षगांठ पर शहीद सभे के याद कैलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। अनंतनाग पहुंचल पहिल बेर मालगाड़ी ट्रेन। एलोरा गुफा के करावल जायत मरम्मत। रेलवे के यात्री लेल एगो तोहफा हे। राउंड ट्रिप में वापसी टिकट पर भेटायत 20 फीसदी के छूट। आईसीसी बैंक में अब मिनिमम बैलेंस 50,000 रुपया रखे पड़त। चांडिल टीसन भीर झारखंड में दूगो मालगाड़ी अपने में टकरा गेल, जेकरा चलते 11 डिब्बा हो गेल बेपटरी। दिल्ली में भारी बारिश से एगो दीवार ढह गेल, जेकरा में 7 आदमी के हे मौत के खबर। वायुसेना प्रमुख ए के सिंह कहलन कि ऑपरेशन सिंदूर में पाकिस्तान के 6 गो लड़ाकू विमान मार गिरावल गेल हल। कुलगांव मुठभेड़ में 2 गो जवान शहीद हो गए। ये मुठभेड़ पिछला 9 दिन से चल रहा है। रूस के उप प्रधानमंत्री से भेंट कैलन भारत के सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल। यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की कहलन कि कीव के क्षेत्र रूस के न सौंपल जाए। आर्मेनिया और अजरबैजान में होयल शांति वार्ता। इजराइल गाजा पर कब्जा लेल तैयारी कर रहा है। मगही के संविधान के 8वां अनुसूची में शामिल करावे लेल दूसरा दिन भी गया जी के ऐतिहासिक गांधी मैदान में आमरण अनशन है जारी। कल वही स्थल पर गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन काव्य संध्या 572 के आयोजन कैलक। रोशनगंज थाना के चांदपुर गांव में एगो विधवा विपती देवी के लोढ़ा से कुच के जान मार देवल गए। गया जी रेलवे स्टेशन पर 3 गो मोबाइल चोर के पुलिस कैलक गिरफ्तार। मोबाइल चोर फिर से बड़ी मानी मोबाइल भी बरामद कैल गए। औरंगाबाद सांसद अभय कुशवाहा कहलन पर्यटक स्थल के रूप में विकसित होए बैजू धाम। आओ अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड जिम्बाब्वे के एक पारी आउ 359 रन के बड़गर अंतर से हरा दिलक। जिम्बाब्वे के लगतरिये टेस्ट में छठा हार है। तीरंदाजी में ऋषभ यादव के भेटाइल है कांस्य पदक। एशिया रग्बी चैंपियनशिप में भारत के महिला टीम सेमीफाइनल में जगह बना लेलक। उन्हें पाकिस्तान वेस्ट इंडीज से जीत लेलक वनडे सीरीज। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।